सुने में आओ था कि कोरोना फिर कोहराम मचा देल बा। पिछले बेर जब लॉकडाउन लागल रहे तो वो बेरा के वो घटना हमरा याद आ गई। आई कविता के माध्यम से सुनी। यार कहले एक दिन हमसे चलो यार बाजारे, यार एक दिन कहले हमसे चलो यार बाजारे, हम कहनी कि हम ना जाए सिपाही लगी हैं सो मारे। यार एक दिन कहले हमसे चलो यार बाजारे, हम कहनी कि हम ना जाए सिपाही लगी हैं सो मारे। यार कहले ये मर्दे इतना काहे डेरा लो, यार कहले ये मर्दे इतना काहे डेरा लो, हम जब सथवे बानी तू काहे घबरा लो। दरोगा दरोगी के पूछे कोतवाल भी हमके जाने लें, दरोगा दरोगी के पूछे कोतवाल भी हमके जाने लें, आ सीओ के तो बतिए छोड़ो एसपी साहब भी माने लें। यार के बात मान के हो गई नी तैयार, आ मलिकाइन से कहनी झोरा लावो कैले आई बाजार। मलिकाइन कहली जाता नी तो दवाइयों ले आए, आ मिल जाई तो पा भरा सिर लैकन खाती मिठाइयों ले आए। झोरा पर्ची थमा दिहली कुछ ऊपर से फुरमा दिहली, आ कहली बचिए के जाए देखे बोने डंटा जो निखाए। हम यार हंसत बोलत चल रहनी जा मस्ती में, हम यार हंसत बोलत चल रहनी जा मस्ती में, आ तोले ओने येसो साहब निकलल रहले गस्ती में। हम तो मास्क लगवले रहनी और ई पर्ची रहे दवाई के, आ झट से देखा दहनी एगो डंटा लेले सिपाही के। हमार तो जीमा बच गईल, यार बेचारू धरा गईले, आ मास्क लगवले रहले नाही मुजा नियन थुरा गईले। ताबड़ तोड़ गिरे लागल धरती पर पटा गईले, आ कान पकड़ के उठले बैठले धूरा में लोटा गईले। दू जवान मिल के लगले जब गुरहत है, दू जवान मिल के लगले जब गुरहत है, आ यार के दशा देख के हमार कपार लागल बत है। कहनी यार लौट चलो पुलिसवा सब खिसियाइल बा, कहनी यार लौट चलो पुलिसवा सब खिसियाइल बा। यार कहले हाँ यार ई नया एसो आइल बा, पहिले वाला चिन्हत रहे ओकर हो गईल बदली, आई ससुरा तो चिंते नइखे बाटे बहुते दंगली। यार कहले ये यार केहू से जन कहियो, यार कहले ये यार केहू से जन कहियो, आ लॉकडाउन में पिटाइल बानी चुपचाप तू रहियो। गांव के लोगवा जानी तो होई बड़ी नमोसी, गांव के लोगवा जानी तो होई बड़ा नमोसी, आ होशियार होके पिटा गईले हमरे के सब कोसी। सरकार के जवन नियम बा ओके पालन कईल जरूरी बा, सरकार के जवन नियम बा ओके पालन कईल जरूरी बा, आ घर में रहो मास्क लगावो और ई 2 गज के दूरी बा, और ई 2 गज के दूरी बा। दोस्तों कविता अगर अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें। फिर मिलेंगे अगले कविता के साथ।